परमेसरे अपनी चुनी दी कौम गी मिस्र दी गुलामिया चा छुड़काइयै उं'दे अपने मुल्खे च लेई आया। उत्थै पुज्जियै ओह् केई बेरी परमेसरे दे हुक्में उप्पर चलदे रेह्, पर इन्नी बरकतें दे बावजूद बी ओह् लोक उं'दी गल्लें दे खलाफ बी होंदे रेह्। उं'दे हुक्म नेईं मन्नने दे कारण परमेसर उ'नेंगी नबियें दे थाईं समझांदे रेह्, पर कन्नै-कन्नै परमेसर औने आह्ले समें गितै उम्मीदा दे संदेश बी भेजदा रेहा। जि'यां के इक ध्याड़े इक कुंवारी कुड़ी इक पुत्तर जम्मग, ते जदूं ओह् औग, तदूं लंगड़े लोक चलगन, गूंगे बोलगन ते बोले सुनगन। ते एह् बी के असें सबनी भटके दे लोकें दे कारण परमेसर साढ़े सारें दे पापें दा भार उ'दे उप्पर लद्दी ओड़ग। इस वजह कन्नै उसी दुख दित्ता जाग ते जख्मी कीता जाग, पर फ्ही बी ओह् किश नेईं गलाग। लोक उ'दे उप्पर झूठा मकद्दमा चलागन ते उसी जिंदु दा के मारी देगन, पर फ्ही बी उ'न्नै जींदे होई जाना ऐ। ते इ'यां करी परमेसर इ'यां गलांदा ऐ, मेरा सेवक लोकें दे पापें दा भार चुक्कियै मुक्ति देग।